नारियो तो मंजर पार तर के क्यों अगर मिले तो सीधी गाल तमाम जी पीटीआई के फारि करण चाहिन तम बिन सोलो थे मिसाल सुप्रीम कोर्ट में जो अरिस्टर गोहर खान पीटीआई चेयरमैन है उन ये उम्मीद दिखारी है सूमर या सूमर तप्रीम कोर्ट में फैसलो अची वो अगर पीटीआई के बल्लो वापस मिली तो यानि एक ऐं किथे न किथे फॉर्म बहाली जो सिलसिलो बि जारी आहे ट्रिब्यूनल्स मां न त पोइ जीअं अञा सुप्रीम कोर्ट में अपीलियूं कंदा माण्हू त अगरि सौ सवा सौ उमेदवार कौमी असैम्बली जा पी टी आई जा बहाल थी था बहाल थी इलेक्शन विढ़ी वठनि था ऐं को ग़ैरमूली माण्हुनि जी, आ, जी मोट अची थी जो सबनी के डप है एग्जैक्टली exactly. yes. सबनी के डप है yeah. तो का गैरमामूली अगर टर्नआउउट मानून ये सफा अखियु बूटे बल्ले के निशान हया तो केतरी धांधी दुखी थी पी धांधी कर खास तरह पंजाब में केपी में उनारो ठीक वे तो जैखा पिस्टम के फार कबो या पो, अडियाला वारा सभई ॻाल्हाइबो पो। पर पोइ को का वाट न बचे थी लेकिन उन हदि खे ॾिसो हाणे विच में सुरत आल आहे त अगरि बल्लो नथो मिले त सोलो आहे कमु केर बि खटे अचे भले माण्हू वोट ॾेई छॾीनि पोइ वेंदा माण्हुनि खे पंजाह सठि माण्हुनि खे वेंदासीं बल्लो बहाल थी वञे थो त हिन इम्कान जे पेशे नज़र त को वॾे वॾा टर्न आउट में खटे न वञनि पी टी आई वारा पोइ शदीद रिगिंग जो ऑपशन बचंदो शदीद रिगिंग यानी सफ़ा कंहिं लिहाज़ ऐं कंहिं मुरवत खां सवाइ माण्हू थी वेंदा रोकिया वेंदा जेको थी सघे थो जेको असां सतरि पंजहतरि सालनि जी तारीख़ में हिन मुल्क में सिखियो आहे धांधली कीअं कबी आहे उहो सभु थींदी पवंदी